कले अउ रोटी बनाए रहेन संगवारी हो, लेकिन फिर से आज भिड़े हन। देखो, बिहनिया ले रोटी बनाए ला खुरमी बनात हन बस। तो ए हरे चाउर पिसान, गहूँ पिसान अउ सूजी आटा के रोटी। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होगा और हम मन बहुत बढ़िया संगवारी हो। तो आज तीजा हरे, तो तीजा के आप जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत बधाई संगवारी हो। मैं कान के बढ़िया हो संगवारी हो। अउ तैयार होवत हन हम, अभी दोपहर के समय हो हे, चिंटू अभी सोइस हे, आईना फोड़ दिस एकदम। तो चिल्लाए हन तो सोइस हे, दिखाए ना। तो संगवारी हो, देख लेवा मोर बेटी ला, ए दे साड़ी पहिने हे ला, बहुत दिन से मन रहिस हे साड़ी पहिने के, तो आज मोर सपना पूरा हो गया कहत रहिस हे। वैसे अउ पहिन डरे हे एक बार, लेकिन बहुत दिन के बाद पहिनत हे, पहिने ल नहीं आए कहत रहिस हे, मैं पहिनाए हूँ। और थोड़ा थोड़ा सीख भी गया। हाँ, सिखाए हन, पूरा बताए हन, प्लेट वगैरह ही सब बनाइस हे। तो का बोलथे, हमर बैठे रहे हन, अउ जेन मोर एक दू झन सहेली हे, मोर सहेली के बहिनी जेन नहीं आए, कहिके बताए ना, ओकर बड़े दीदी आए रहिस हे, तो अभी बहुत समय हो गया हमन ला बैठे। तो अरे बेटा, मैं तो देख ही नहीं रहा था गाइज। ओ बेटी, मेरी चुम्मी बेटी। ओ बाबा रे, कान ला खींचथे रे दाई हा। दाई दादा। तो संगवारी हो, फिर मैं जाथों चेंज करहूँ, मोला बर्तन वर्तन भी साफ करना है, घर के काम ला निपटा लूँ, ओखर बाद फिर आप मन से फिर से मुलाकात होही संगवारी हो। आज मेहंदी लगाबो। ओ, का बोलत हे मिट्ठू हा? ले बात करते बस। मिट्ठू, मिट्ठू, तोता, मिट्ठू, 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 मिट्ठू। तो आप मन ला सुना दियो संगवारी हो मिट्ठू के आवाज़ ला, है ना। कुछ कुछ बोल लेथे ओह, और लंबा कुछ बोलथे तो समझ में नहीं आवे हमर मन के, बाकी धीरे धीरे समझ आही बाद में। संगवारी हो, अभी 9 बज के 14 मिनट हो चुके हे। आज तीजा के रात हे, हमन अकेल्ला दुकेल्ला मनावत हन। तो रात बिकाल के कहाँ कोई ला बुलाबो। तो अभी मैं निकालत हूँ मेहंदी, यहीं में रखी हूँ, फिर लगाती हूँ। तो ये देखो संगवारी हो, निकाल लियो मेहंदी। ये वाली मेहंदी बहुत अच्छा होती है, तो यही लगाती हूँ। ये देखो संगवारी हो, अम्मा के दोनों हाथ में मैं लगा दी हूँ मेहंदी। अब मोर बारी। तो अब नींद आए लगे संगवारी हो। तो 9 बज के अभी 39 मिनट हो चुके हैं। अब लगा लेथों महूँ ह मेहंदी। तो का कहत रहे, हाँ, अम्मा ह दोनों हाथ में लगवा हे। अब कोनो मेर खजुवाही मुड़ खान त ऐसे ऐसे करके खजवाहूँ, मुड़ी खजवाही कैसे? दीवार में अगर रे। तो मैं कहे, हाँ, एक हाथ में तो दोनों हाथ में लगवाइस हे, कतका दिन के बाद लगवात हूँ, सुरता नहीं है, एक साल हो गिस होही, वही तीजा के लगवाए हूँ, कहा। तो उसने महूँ ज़्यादा मेहंदी नहीं लगाऊँ। पहली लइकुसी में अब्बड़ मेहंदी दइस, नहीं धरे रहन, थोड़ थोड़ रहे, कोनो लगा के भी दे देतिस, तब वो देखत रहिते हैं। रोज रोज ओला 2 दिन, 3 दिन ले लगात रहिते हैं, तइसना। तो मैं पहले पूरा लगा लूँ, ओकर बाद दिखाहूँ। वीडियो बनैया अभी, ओकर वजह से गोलू अपन बिस्तर लगात हे। तो चलो ठीक है। तो आज हरे फरहार करे के दिन संगवारी हो, आज बासी भात खाही। और सुबह के देख सकथो 7:30 हो चुके हे। और अम्मा ह सुबह से भिड़े हुए काम म, वो चाउर पिसान सानत हे पूड़ी बनाए बर, और बाबू बनात हे भजिया। एखर सब्जी भी बनही और नाश्ता जेला करे के मन रही, वो नाश्ता भी कर सकथे। तो तीजा के बिहान दिन घरी घरी लुगरा, है ना। तो देखो संगवारी हो मोर तीजा के लुगरा ला। तो मैं ह ओही ल पहिन के अभी पूजा करहूँ। और कैसे लगिस हे आज के वीडियो, मोला कमेंट करके ज़रूर बताहा। और वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा संगवारी हो। तो संगवारी हो, हम एमा पूजा कर लिए हन। अभी सुबह के 9 बज के 18 मिनट हो चुके हैं। गर्मी बहुत ज़्यादा है। तो अब मैं हा पूजा करत ले पहिने रहे हंव पूरा सिंगार के सामान। तो सिंगार के सामान अभी भी रही, ये सब मंगलसूत्र वगैरह, बस ये हार बस ला उतारहूँ संगवारी हो। अब हम थोकन बैठ ला, फिर का का बनाए हन तेला दिखाबो संगवारी हो। अम्मा बाबू दोनों झन भिड़े हेवय खाना बनाए बर, अउ मैं हा पूजा पाठ म लगे रहेंव। सुबह से उठे हंव तो फिर नहाए हंव, पूजा करत ले इतना मोला टाइम हो गए। फिर से मिलहूँ। अउ हाँ, मोर मेहंदी कैसे लगे बता।